सूरज, आओ। गंगा। गंगा, कहाँ चल देस गंगा? काबर मोला छोड़ के चल देस? वापस आ जा गंगा, वापस आ जा। सूरज। हाँ माँ। अइसने करबे त जिनगी कइसे पहाही बेटा? मोर बात ला मान सूरज, अउ तैं दूसर बिहाव कर ले बेटा। कइसे कर लों माँ? सात फेरा ले हन हमन। वो कपटी के सुरता ला बिसार दे बेटा। अरे, मोर का भरोसा, आज हंव, काली नइ रहूं। जाए के पहिली नाती के मुंह ला देख लेतेंव बेटा। एक माँ तोर से हाथ जोड़ के बिनती करत हे, ये घर के खुशी ला लौटा दे बेटा, ये घर के खुशी ला लौटा। जिद झन कर माँ, मैं ये काम नइ कर सकंव। काबर करबे? मैं तो सौतेली माँ हंव ना। अरे नहीं माँ। ठीक हे, ठीक हे सूरज। नहीं माँ, ये का करत हस? ए ले। माँ, अरे नहीं माँ। के चाबी ला रख। मैं एला का करूँ माँ? जौन घर म मोर कदर नहीं हे, वो घर म मैं रहि के का करहूँ? नहीं माँ। मैं जात हंव सूरज, मैं ये घर ला छोड़ के जात हंव। नहीं माँ। मैं एकर का करूं माँ? मैं एकर का करूं? माँ, मैं गंगा ला भुला भी नहीं सकंव। अउ कोनो अउ से बिहाव नहीं कर सकंव। माँ, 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 सुन ना। ए, का करत हस माँ? मोला छोड़ के मत जा माँ। रुक जा ना माँ। मोर का होही? हाँ? आज तैं जता दे सूरज, अपन ह अपन होथे, अउ पराया ह पराया। अरे नहीं माँ, अइसे मत बोल। चाबी ला धर। अउ आज के बाद तैं जइसने बोलबे, वइसने करहूँ। मोला सोचे बर थोड़ा समय दे। अउ अपन आप ला कभू सौतेली मत कहिबे। बहिनी, काम होगे ना? कइसे नइ होही भइया? काम होगे। सांप अउ सपोला के मुड़ी तो धरा गे हे, बीख ला कब निकालबे? का भांचा बिहाव बर मान जाही? कइसे नइ मानही भइया? अरे गोरस पिया के पोसे हंव ओला। हाँ। फेर अब सांप के बीख निकाले से काम नइ बने भइया। ओकर पुछी ला घलो धरे ला परही। हाँ, एकर मतलब भांचा के बिहाव म अभी देरी हे। हाँ भइया, फेर उही ला सोचत हंव, अइसन लड़की जउन हमर इशारा म नाचय। वइसे लड़की कहाँ मिलही बहिनी? मिलही भइया, जरूर।